जा तारा छोड़ के बहारवा आ दिलवो ले ले जा सजानवा। जी नमस्कार, पवन सिंह के एसएसबी रिकॉर्ड्स पर गाना आ गइल बा फाइनली, दिलवा ले जा रुमाल में। हम बता दी भैया कि पावर स्टार पवन सिंह एक गाना के शूट करे खतरा, एक गाना के लियावे खतरा, एक गाना के रिलीज करे खतरा बहुत वक्त ले बड़े। तो भाई विशेष तो होकबे करी, तब वीडियो के फाइनली गाना के रिव्यू बनी, ऐसे वीडियो में बनल रहलू। एक एक बात पर चर्चा हुई, एक एक पॉइंट पर चर्चा हुई। सबसे पहले बात हुई भैया गाना पर। तो गाना निकी निहाल लिखले बड़े आ ई गाना के मतलब ई बात कि एगो पति प्रदेश जाता रहे, पत्नी रिक्वेस्ट करतिया कि अगर तू बाहर जाते बड़ा छोड़ के हमरा के अलग जाते बड़ा कमाए धमाए, भाई एक लग रहला से काम थोड़ी चली। जब जाते बड़ा कमाए तो कम से कम हई दिल के हमरा रुमाल में ले जा आ कहियो मत भूलई ह 7 वचन फेरा जवन ले ले रहल शादी के टाइम में, उहो शादी के फेरा के तू मत भूलई ह आ पूरा क के हमेशा हमार ख्याल रखी ह। लड़की इहे रिक्वेस्ट ए गाना में फाइनली करतिया। बाकी गाना के क्वालिटी के बारे में बात करब तो भैया गाना के क्वालिटी बेहतरीन बा। एमे प्रियांशु सिंह भी थोड़ा सा मेहनत कैले बड़े और मेहनत प्रियांशु सिंह के दिखत ऐसे बा जे ए गाना के लेवल, ए गाना के बनावे के कॉन्सेप्ट जौन प्रियांशु सिंह के बा बहुत ही बेहतरीन बा आ कुछ अलग तरीका से म्यूजिक भी कैल गई बा। लेकिन अब बात करब भैया एमे जौन फीमेल आर्टिस्ट काम कैले बड़ी यानी प्रिया रघुवंशी। अब प्रिया रघुवंशी के बात हम रउआ सबके बता दी कि जब पवन सिंह के साथे काम केहू करेला तब भैया चाहे वो एक्ट्रेस होकर चाहे केहू एक्टर होके, सब लोग के मन थोड़ा सा ई हो जाला, भाई इतने बड़े स्टार इतने बड़े लेवल के साथ काम कर रहे हैं तो कहीं ना कहीं कॉन्सेप्ट चाहे कुछ कहे में गलती हो जाला, चूक हो जाला। लेकिन प्रिया रघुवंशी ने परफेक्ट काम की है और दिखा दी है कि नहीं भाई मैं भी हूँ। अब प्रिया रघुवंशी में बहुत ही बेहतरीन तरीका से काम कैले बड़ी। रउआ सब जाके देखी गाना देखे लायक बा, गाना सुने लायक बा। हमरा एकदम कन्फर्म बा जे इहो गाना वही गाना खानी बाजी। कौन गाना? रजऊ वाला, सब जौन गाना रहे ई वाला पवन सिंह के गाना रहे पियर फराक वाला, यही टाइप के जौन बा कि गाना लगन में भी बाजी आ ई गाना के कॉन्सेप्ट बाजे वाला बा। बाकी भैया बात करब पवन सिंह के गायकी के तो पवन सिंह बहुत ही मन से, बहुत ही दिल से गौले बड़े आ जब पवन सिंह दिल से गा देले तो इतिहास तरह चाहिए जला, ई कन्फर्म बा। तो ई रउआ सब पूरा जानी कि पवन सिंह बहुत ही परफेक्ट आ बहुत ही अच्छा गौले बड़े। बाकी वीडियो क्वालिटी भी बेहतरीन बा। छोटा कंपनी बा एसएसबी रिकॉर्ड्स, छोटा कंपनी बा, 1.5 लाख के आसपास सब्सक्राइबर बाड़े। तो रउआ सब प्यार दुलार दी, आशीर्वाद दी कि गाना भी इतिहास रचे, ये गाना बड़ा बने। बाकी रउआ सब जाके गाना सुनी, नहीं सुन लेता सुन के अपन राय जरूर बताएं कमेंट बॉक्स में। नमस्कार।